नील मूंखे तो सुठो चॉकलेट्स ॾे न मां खाई ॾिसां। अरे मूंखे खपनि। खपनि यार, मां अजाई पंहिंजो नाश्तो छॾे आयुमि, मूंखे लॻो तूं थी ॾे। अरे यार रक्षाबंधन थी अचे न, त मूंखे मुंहिंजे भाउरनि खे ॾियण लाइ सुठी वैरायटी जा चॉकलेट्स खपनि। अरे हल न पोइ भारत चौक ते आहे न रमेश स्वीट्स एंड केक। हाँ वे चुन्नी मेरी रंग दे लारिया मेरे यार दी गड्डी दे नाल दी चॉकलेटन में ॾिस छा वैरायटी आहे जबरदस्त। दी उतां पंगे लगदे आ। हाँ हिते तो बेल्जियन वॉफल, आलमंड फ्लोरेटाइन, इधर सारे इम्पोर्टेड चॉकलेट्स भी हैं। इस रक्षाबंधन रमेश स्वीट्स एंड केक्स लेकर आए हैं सेंटर सॉफ्टवेयर चॉकलेट्स, होममेड चॉकलेट्स और इम्पोर्टेड चॉकलेट्स की वाइड वैरायटी, वो भी यूनिक फ्लेवर्स में। ड्रैगीज में मिलेंगे हेजलनट, तिरामिसू आलमंड, क्रैनबेरी और चॉकलेट आलमंड, जो लगते ही नहीं टेस्ट भी करते हैं लग्जरी। ॾिसो वॾो भाउ केतिरो वॾो थी तोखां, बस साल त हिकु 2000 जो हैम्पर ॾियो। नंढो भाउ केतिरो नंढो थी तोखां, 3 साल। त हिकु 3000 जो बि हैम्पर ॾियो। अरे मूं वटि एॾा पैसा कोन। अरे सभु रिटर्न मिलंदे, अरे इंटरेस्ट सां गॾु वन टाइम इन्वेस्टमेंट आहे। हिते असां कुछ टेस्ट करे सघंदा आहियूं? ये आप टेस्ट कीजिए। आलमंड फ्लोरेंटाइन, थिन, क्रंची एंड नटी डिलाइट, एक बाइट और बस दिल जीत ले। ट्रफल्स त मूंखे हितां जाम सुठा लॻनि। वे मेरे यार दी गड्डी दे नाल दी इंग्लिश टॉफी, क्लासिक फ्लेवर विद प्रीमियम फील्स। दुबई का वायरल कुनाफा चॉकलेट भी अवेलेबल है आप उल्लासनगर में। हे बुके पोइ भाउर ॾींदा की न भेनरूं ॾींदियूं? भाउर ॾींदा न, सभु शा भेनरूं ॾींदियूं या? अच्छा ॾियोसि ॾियोसि हिनखे 2000 जी शयूं ॾियोसि। न मां त इहो एनवलप ॾियण आयो आहियां। मां इहो ये फंस गया सी है। न मां एनवलप ॾियण आयो सच्ची में। लग्जरी एनवेलप पैकिंग, प्रो लिखी कस्टमाइज्ड राखी चॉकलेट्स, राखी ब्रदर डायरीज और चॉकलेट बुकेज, सब कुछ अवेलेबल है यहाँ। और सिर्फ चॉकलेट्स नहीं, स्वीट्स और फरसान भी मिलेगी, वो भी वाइड वैरायटी में। तो इस राखी गिफ्टिंग हो क्लासी, मिठास हो इम्पोर्टेड। विजिट करें रमेश स्वीट्स एंड केक्स, भारत चौक, उल्लासनगर 1। मियां कबारियां ने देखी वे दुपट्टे तेरे विकदे।